तो खेसारी लाल यादव के पावर का होखेला, ट्रेंडिंग स्टार का कहाला भैया खेसारी अपन देखा देबो। तो जे भी खेसारी लाल यादव के फैन होई भैया वीडियो के एगो लाइक आ वीडियो के पूरा देखे जा, काहे से कि रंगे चलो सन इनकर यार एगो गाना होली आइल बा आ जबरदस्त का कहाला भैया होली ई खेसारी लाल यादव अपना होलिया में दिखा दिए हैं। काहे से कि भैया अभी 20 दिन होली बचल बा, लेकिन 5 गो होली खेसारी लाल यादव के आ गइल बा भोजपुरी इंडस्ट्री में। तो भैया पावर स्टार पवन सिंह के अभी एगो होली नहीं के आइल, अभी पोस्टर आइल बा, लेकिन खेसारी लाल यादव अपन 5 होलिया गाना में दहाड़ दिल बाड़े। ए होली गाना में खूबी का बा भैया रंगे चलो सर यार, काहे से कि खेसारी के भैया मधुर आवाज आ खेसारी के डांस देखल जाला। भोजपुरी में कहल बा कि जब तक खेसारी लाल यादव भोजपुरी में अपना गाना होली हो, भक्ति हो, चाहे भोजपुरी हो नहीं लाएंगे ना, तो भोजपुरी में कुछ मजे ही नहीं आएगा। काहे से कि होली मानल गइल बा तो खेसारी लाल यादव के गाना से, अगर होली में गाना बाजेला तो खेसारी लाल यादव के। भैया इहे कहल बा कि खेसारी के गाना बहुत जबरदस्त होखेला। तो भैया तोहन जना के ई गाना कैसा लागल रंगे चलो सन यार, एगो छोटा सा प्यारा सा जरूर कमेंट करिया जा। काहे से कि पावर स्टार पवन सिंह के गाना आवे से पहले खेसारी लाल यादव अपन देखा दिल औकात की, ट्रेंडिंग स्टार के औकात का होखेला आ गाना होली कैसन होखेला।